इतना खतरनाक सौदा है इसका। वो पाछा सी एक दिल्ली में उग्रवादी पकड़ा था, अब्दुल करीम टुंडा। वो पत्रकार उसका इंटरव्यू लेण लागे, रो पड़्या वो पत्रकार आगे। वो पत्रकार ने बोला, के बात है? घणे माणस मार दिए, पश्चाताप हो गया के पाप कर दिया, ज्यांतै रोवै? न्यू बोला, ना। न्यू बोला, और क्यों रोवै है? न्यू बोला, यार, अपणी माँ का जन्म लेके जड़ै जी करया ओड़ै बम पाड़े, लेकिन एक मलाल रह गया। न्यू बोला, किस बात का? न्यू बोला कि हम कदे हरियाणा में बम नहीं पाड़न पाए। बोला, भाई क्यों? न्यू बोला, एक म्हारी एक प्लान होया करे, भीड़ भाड़ की जगह एक उग्रवादी जागा साइकिल लेके, ओड़ै साइकिल खड़ी कर आवैगा। बोला, फिर उसके बाद दूसरा जावैगा, उस साइकिल के पाछे बम बांध आवैगा। फिर तीसरा जावैगा, उस बम नै रिमोट गेल उड़ा आवैगा। बोला, फिर के बणी? बोला, हरियाणा में कोई 20 जगह हमने भीड़ भाड़ की जगह साइकिल खड़ी करी। बोला, फिर? बोला, वो बम बांधण आला गया, इतने सुसरी साइकिल ए कोनी पाई। तो सज्जनों, इस भूमि पे ऐसे ऐसे योद्धा हुए। 17 बार, 17 बार मोहम्मद गोरी की थोपड़ी पीट दी, गोड्डे रगड़ दिए, नास धरती में घिसा दी पृथ्वीराज चौहान ने। और सज्जनों, जब एक गद्दार ने गद्दारी करी, एक चुगलखोर ने चुगली करी, एक घर के भेदी ने लंका ढाई, वो मोहम्मद गोरी उस पृथ्वीराज चौहान को कैद करके गजनी में ले जाता है। और सज्जनों, आजकल के कवि, कवि आज देखें, आपने कवियों की बातें सुनी, आज गुरुजियों ने सुनाई ना, तो कवि बोला, महीने भीतर बन जागी तेरी सॉलिड बॉडी रे। अरे वाह, मखा बहुत बढ़िया। भाभी ने पटोला के, our new नी बेरा के के, नाम लेना भी पाप समझते। लेकिन घणे न्यू कहते हैं, ये जो आजकल का जो साजबाज है, बोला इसने, बोला यार, बोला समझ में घाट आवा नहीं। एक एक बात आज समझ में ना आई हो तो बताओ। साजबाज बजाने वाले चाहिए और उस साजबाज के ऊपर ऐसे ऐसे गाने वाले चाहिए, ना तो पहले यही साज होया करता। घड़वा बैंजो की एक अलग पहचान है। और सज्जनों, संस्कृति को उठाया भी है बहुत अच्छे अच्छे कलाकार। उन्हीं कलाकारों ने असभ्य बोल लिखे और उन्हीं कलाकारों ने बहुत अच्छे बोल भी लिखे हैं। उनसे प्रार्थना करेंगे, जो ये बीच में थोड़ा सा भंडेला सा पन आ गया था, मन्नै बीच में कही भी थी कि रे संस्कृति का बना तमाशा, संस्कृति का बना तमाशा, यो गाना खत्म गंद कर दो, उत्तम कला सभा में चाहिए, यो नंगा नाच बंद कर दो। सज्जनों, बात वहीं से, पृथ्वीराज चौहान को कैद करके गजनी के अंदर ले गया मोहम्मद गोरी। और एक कवि होया करता चंद्र बरदाई, आपने पढ़ा होगा। सज्जनों, चंद्र बरदाई को जब पता लग्या कि पृथ्वीराज को गजनी में कैद करके ले गया, वहीं से चल देता है और चलते चलते कहाँ कि गजनी में पहुंच गया। चंद्र भाट चल्या दिल्ली ते, चल के गढ़ गजनी में आया। कई दिन हो गए फिरते फिरते, पर पृथ्वीराज जती ना पाया। चौगरदे घूम्या, अंत में एक साधु का डेरा था। उस साधु के डेरे पर जाकर साधु के चरणों में प्रणाम करता है, महाराज, एक काम पूछना है, एक आदमी का पता पूछना है। वह किसका? कि पृथ्वीराज चौहान। हे महाराज, प्रणाम। अरे प्रणाम। कौन? महाराज, आपका पुराना सेवक चंद्र भाट। अरे चंद्र। हाँ महाराज। साधु मीठे। चंद्र। जी महाराज। अरे कैसे आने हुए तेरे? महाराज, बहुत दिनों से आपसे मिलने की अभिलाषा थी, इच्छा थी, आपके दर्शन करने के लिए यहाँ चल के आया हूँ और आपका हाल चाल पूछना चाहता हूँ महाराज, अगर आपकी इजाजत हो तो। चंद्र। जी महाराज। जो पूछना चाहते हो, पूछ सकते हो। ठीक है महाराज। ओ हाल तमाम सुना मेरे दाता, यो बूझे चंद्र भाट। जतन ओ पाटत नै। चंदर। हाँ महाराज। क्या कहा, हाल तमाम सुना मेरे दाता। बूझे चंदर भाट तनै। लोगो, जब पृथ्वीराज माड़ा सा हाल्या तो लोह का झरना टूटा। अरे हाथ हथकड़ी पायां बेड़ी के, सुण्या नहीं झरनाट तनै, सुण्या नहीं झरनाट तनै। हाल तमाम सुना मेरे दाता, बूझे चंदर भाट तनै, ओ भाट तनै। अरे हाथ हथकड़ी पायां बेड़ी के, सुण्या नहीं झरनाट तनै, सुण्या नहीं झरनाट तनै। हे महाराज। हाँ, चंदर। इतनी बात तो आपने बता दी, लेकिन आपके शरीर का जो ये हाल है, ये कुछ और बयान करता है। क्या मैं पूछ सकता हूँ आपसे? चंदर, तेरी मर्जी है, तू पूछ, लेकिन एक बात बता दूं। जी महाराज। जै ना पूछे तो ठीक रहेगा। नहीं, इतनी दूर से चल के आया हूँ महाराज, इच्छा। पूछिए। के कुछ मिलता खाण पीण नै, के कुछ मिलता खाण पीण नै। न्यू तनै बूझा चाहूं सूं, ओ चाहूं सूं। अरे नूण सिमट जो चूना मक्खी मिला मिला के खाऊं सूं, मिला मिला के खाऊं सूं। ओ पृथ्वीराज, स्नान करो मैं, गरम नीर मंगवाऊं सूं, मंगवाऊं सूं। मेरे 20 बैंत, 20 बैंत लागे दोफार में, रोज खून में नहाऊं सूं, रोज खून में नहाऊं सूं। ओ देख देख के खून जला मैं, पूछ पूछ पछताऊं सूं, पछताऊं सूं। अरे लोट्या जा ना बैठ्या जा मैं, खड़्या होण ना पाऊं सूं, खड़्या होण ना पाऊं सूं। ओ तोशक तकिए दरी गलीचे, तोशक तकिए दरी गलीचे। किसक मिले री खाट तनै, ओ खाट तनै। चंदर। हाँ महाराज। मेरी खाट दिखा दूं, मेरी खाट दिखा दूं तन्नै? बताइए महाराज। लोह का पिंजरा चौगरदे भाले, चाल दिखा दूं ठाट तन्नै, चाल दिखा दूं ठाट तन्नै। चंदर भाट तन्नै, ओ भाट तन्नै। हाथ हथकड़ी पायां बेड़ी, सुण्या नहीं झरनाट तन्नै, सुण्या नहीं झरनाट तन्नै। हे महाराज। हाँ चंदर। आपकी शक्ल देख के जचता नहीं कि आप वही पृथ्वीराज चौहान हो। कौन से? जिसके कई देश, कई रियासत नीचे आया करती। महाराज, आपकी शक्ल के बारे में पूछ सकता हूँ कि ये शक्ल क्यों बनी? चंदर, पूछ, जो कुछ पूछना चाहता है मैं बताऊंगा। ठीक है महाराज। कदे देसां का, ओए होए, ओए। कदे देसां का राजा था, कदे देसां का राजा था। या शक्ल बना ली निर्धन की, ओ निर्धन की। अरे होणी नै घर घाल दिए तू, मतना बाट बूझ मन की। मतना बाट बूझ मन की। मैं तै घणी दूर तै चल के आया, अभिलाषा तेरे दर्शन की। ओ दर्शन की। कदे बाल जती ब्रह्मचारी था, आज गुरसल बण्या फेरूं बन की। गुरसल बण्या फेरूं बन की। तेरा पीला गात उदासा चेहरा, बर्बादी कर ली तन की। कर ली तन की। अरे 11 मण की, 11 मण की डंडा बेड़ी, गळ में टोक 7 मण की। गळ में टोक 7 मण की। ओ मुसलमान मोहम्मद के न करे, मुसलमान मोहम्मद के न करे। देश ताने 60 तनै। ओ 60 तनै। अरे क्यों बळते नै बाळे सै, ये 20 मार ली डाट तनै। 20 मार ली डाट तनै। हाल तमाम सुणा मेरे दाता। डाट तनै, डाट तनै। सुण्या नहीं झरणाट तनै, सुण्या नहीं झरणाट तनै। जो 100-100 रुपए से दोनों कलाकारों का श्रीमान जी ने, रागनी प्रेमियों ने मान सम्मान किया, सभी का तहे दिल से हाथ जोड़ के बार बार धन्यवाद है। और जो इस रागनी को पसंद किया और बड़ी प्यार व शांति का दान दे रहे, प्यार से सुणन लग रहे, आपका तहे दिल से बार बार हाथ जोड़ के सभी का धन्यवाद है, धन्यवाद। हे महाराज। हाँ चंदर। कदे तो आपकी आवाज के अंदर शेर जैसी गर्जना हुआ करती, आपकी आवाज जैसे शेर की आवाज है। हे महाराज, आज बोल भी कोना पाटता, क्या इस बात में भी कोई राज? हाँ महाराज। जब ये आवाज शेर बरगी होया करती, हाँ जी। सिंह के समान ये आवाज होया करती, जी। उस समय टाइम से खाते थे, टाइम से सोते थे, टाइम से उठते थे और टाइम से जागते थे। आज, हाँ महाराज। आज कोई नियम नहीं, आज तो दुश्मन की कैद में पड़े हैं। हे महाराज, इस बारे में भी आपसे पूछना चाहता हूँ, क्या मैं पूछ सकता हूँ? पूछिए, शाबाश। सिंह बरगी आवाज कदे थी, सिंह बरगी आवाज कदे थी। यो बोल तले नै ढहर्या सै, ओ ढहर्या सै। दिन रात गात नै भूख चरे, होया सूख कुरंग के रहर्या सै, सूख कुरंग के रहर्या सै। देखे हिम्मत का हो राम हिम्मती, सोच समझ के कह रहा सै, ओ कह रहा सै। अरे एक कहो चाहे लाख कहो, आज सूरज शिखर में गहरा सै, सूरज शिखर में गहरा सै। कद सिर पै ताज चमकता था, 18 मण लोहा पहरा सै, ओ पहरा सै। कोई खोटा कर्म अगाड़ी आ गया यो, पाप पाछला दहरा सै, पाप पाछला दहरा सै। यो तो बावण दी का फेरा सै, बावण दी का फेरा सै। बलि नी विपता काट तनै, ओ काट तनै। अरे राजपाट तक खुसा दिया, दी मार भरम की गांठ तनै, मार भरम की गांठ तनै। हाल तमाम सुणा मेरे दाता, तेरा चंदर बाट तनै, ओ बाट तनै। हाथ हथकड़ी पायां बेड़ी, सुण्या नहीं झरनाट तनै। नहीं झरणा तने। हे महाराज। हाँ चंदर। क्या आज आपको आपके सेवक के प्रति इतना प्यार भी नहीं कि आप नजर मिला के बात करो? चंदर। हाँ महाराज। आप नजर मिलाने की बात करते हो। जी। आपको पता नहीं कि ये आंखें वो आंखें नहीं है जो कभी मिल जाती थी। हे महाराज, यहाँ क्या बात हुई? लोगो, चंदर ने बोला कि महाराज, आज सामने भी नहीं देख रहे, आंख फोड़ राखी, लीला थोथा भर राख्या, लेकिन चंदर को पता नहीं कि इसकी मजबूरी क्या है। क्या लिखा नंबर 4 पर कवि ने बोला, देख स्यामी देखा, स्यामी देखा जाता कोनी। हे महाराज, स्यामी देखा जाता कोना, के दुश्मन ने डरा दिया, ओ डरा दिया। अरे क्यूकर देखूं आंख फोड़ दी, लीला थोथा भरा दिया, लीला थोथा भरा दिया। ओ मुसलमान की कैद पड़ा के भोरे के मां धरा दिया, ओ धरा दिया। अरे और किसे का, और किसे का दोष नहीं, कपटी जयचंद ने मरा दिया, कपटी जयचंद ने मरा दिया। ए मालक तने कोड करी, कीड़ी पे पर्वत धरा दिया, ओ धरा दिया। दिन रात बखत की मालूम ना, बिपता बैरण ने हरा दिया, बिपता बैरण ने हरा दिया। मुंशी राम भगत भजना में, मुंशी राम भगत भजना में, देखे कद सी घाली घाट तने, ओ घाट तने। अरे इब के झबक, इब के झबक, इब के झबक चाले कर दिए, जांडली आले जाट तने, अरे जांडली आले